राम राम सारा नै। मियाँ बीबी चैनल में थारा स्वागत है। कैसे हो आप सब? ठीक हो? हम भी ठीक है। करां मेरी जिंदगी के ब्लॉग को शुरुआत। बण्या रहियो मियाँ बीबी चैनल में। ज़्यादा से ज़्यादा प्यार और सपोर्ट दइयो। कमेंट में बताइयो भाई, मेरी जिंदगी की वीडियो थाने किसी की लागे। बहुत दोहरी दिमाग में लगा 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 लगा, बिंगे बाद में फेर बनानी पड़े। तो आगे की शुरुआत करां। तो मैं मेरी माँ कने रहण लाग गई, अर मम्मी, मेरी माँ रह्या करती खेत में, अर मेरी माऊ रह्या करती घरे। तो भाई, जद वा काली गुजरी नी मेरी बहन, तो जद भाई हो भाई 5-6 महीना इसा ही हो, इसा ही हो। तो भाई धीरे धीरे भाई हो गयो, 9-10 महीना हो गयो। इयां तो थोड़ा बहुत कोई माई आंदा भाई, मेरी माऊ जाया करदी नी मेरी माँ कने, तो मैं ही भाई जाया करदी माऊ गैर सागे। अर आ जांदी मैं माऊ गैर सागे ही पुट्ठी, रहंदी कोनी। मैं माऊ के सागे ही रह्या करदी पल्लो पकड़े। तो धीरे धीरे भाई मांगेराम बैठण लाग गयो मेरो भाई, एक दो पग धरण लाग गयो भाई। 9-10 महीना को, हाँ, 10 महीना को, 9 महीना को इयां पगे चाल गयो भाई मांगेराम। तो जद मांगेराम मेरो भाई पगे चाल्यो नी, तो इतनी खुशी होई, इतनी खुशी होई, क्योंकि भाई मांगेराम भाई म्हारी चार, जद मैं चार बहन हो चुकी, मांगेराम चार बहना के बाद में ही पैदा होयो भाई मांगेराम। तो भाई इतनी खुशी होगी कि भाई पगे चाल गयो, भाई पगे चाल गयो, बहुत ज़्यादा खुशी होई भाई। जद मिठाई मुठाई तो ही कोनी, तो जद मिठाई मुठाई तो ही कोनी। अर जद भाई मेरी माँ बोली, "जा भाज रे शक्कर ल्या के।" तो मैं शक्कर ले भाज र दुकान पर हूँ, शक्कर ले आई झोली के माई, झोली के माई शक्कर ले आई। फिर शक्कर मेरी माँ बांटी भाई म्हारे, बांट या के बेटा, थोड़ी सी भाई यां ईंट आला ईंट रखे और पहले ईंट आला मंदिर होया करदो। आजकल तो भाई काठ गार कत्ता मोटा मोटा मंदिर हो गया। पहले रामदेव जी बाबा को मंदिर है, ईंट आला ईंट खड़ी करे और ईंट आले बनाया करदा। तो म्हारे भाई पक्का मकान तो हा कोनी, कच्चा ही आए नी साव ही। तो ईंट आला ईंट खड़ी करे और मकान बनाया डा भाई, थान में बाबा की चढ़ाए शक्कर है और बिंग बाद में भाई बेटा बांट या कहे। तो मैं भाई मुट्ठी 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 सारा ने शक्कर दी के क्यांगी बांटे है भाई, मेरे भाई पगे चाली है बिंगी बांटा। अच्छा, बहुत अच्छी बात भाई, मांगेराम पगे चाल गयो के। तो मांगेराम तो भाई जद के कोन करया करता, मेरे भाई ने लुंगो लुंगो किया करता, लुंगो नाम हो लाड को। अर या नाम तो हो मांगेराम, पर लुंगो नाम किया करता। तो भाई बोले, बढ़िया होयो, बहुत खुशी होई भाई, मेरे भाई पगे चालियो जद। बिंगे बाद में फिर भाई कई दिन, 5-4 दिन भाई मेरी माऊ रही नी, तो मैं ही रहगी। अर मेरे भाई ने खिलायो। फिर भी यां आंदा जांदा रिया करदा, पर रहंदी मैं मेरी माऊ कने। तो मेरी बुआ इंद्रो ही नी, तो वा पढ़ाई में बहुत होशियार ही, बहुत होशियार ही पढ़ाई के माई। अर 8वीं में पढ़्या करदी नी, जद बुआ इंद्रो को रिश्तो कर दियो गांधी, गांधी रिश्तो कर दियो। तो मेरी बुआ तो ही अति सुणी। अर वो फूंफो नी, वो इतो लंबो डांगीड़ को डांगीड़ हो, कोई रूह गो न कोई रूप गो। भाई रीस आवली कोई, भाई मेरे ब्लॉग देखी तो रीस आवली, जकी बात हकीकत में नी, मैं भाई बात बताऊं। अर मेरी बुआ तो अभी भी देखे नी तो बहुत सुणी अर इतनी समझदार है। मेरी बुआ तो अभी भी देखे नी तो अति सुणी अर अति समझदार है भाई, अति समझदार है। तो भाई मेरी बुआ को रिश्तो कर दियो, रिश्तो मेरी बुआ को कर दियो नी। जद फिर मेरी बुआ बोली, भाई अभी मैं पढ़ूँ कोनी। बोली, क्यों? बोली, क्यों क्यांगी? भाई मेरो तो रिश्तो कर दियो, मैं पढ़ूँ आ रहा, पण मेरो तो रिश्तो कर दियो। तो बुआ स्कूल छोड़ दियो, घणी होशियार ही, तो 8 ही पढ़ी भाई। और जद बा बोर्ड की क्लास ही 8, तो बहुत कठिन ही भी। अब पहले की पढ़ाई अर आज की, पहले की 5, पहले की 10 है अर आज की 5, इन आला बरोबर है, क्योंकि अभी तो छोटा छोटा ने इंग्लिश सिखाण लाग गया। अर पहली सिखाया करता, पाँचवीं ताईं कोई इंग्लिश कोन लाग्या करती, ABCD कोन आया करती पाँचवीं ताईं, छठी में होया करता नी जद ABCD आया करती। तो फिर यां करदे करदे भी मेरे भाई हो गयो साल, 1.5 साल को, 1.5 साल को, 2 साल को हो गयो, 2 साल को हो गयो नी। तो मैं मेरी माऊ कने रिया करती, तो बुआ को रिश्तो कर दियो ने, फिर भाई कर दियो बुआ को ब्याह। बुआ ने ब्याह कर दियो, बुआ को तो बुआ स्कूल छोड़ दियो, रिश्तो कर दई। फिर बुआ को भी ब्याह कर दियो नी। जद बुआ तो, मेरी बुआ तो अति सोणी, नूह लगाई लोई आवे, छोटी सी, इसी सोणी। अर वो फूंफो हो भाई डांगीड़ को डांगीड़, फूंफो डांगीड़ को डांगीड़ हो। अर कोई ललगो न को, पलगो न को, पढ़्यो न को, लिख्यो की कोनी। अर बुआ बेचारी की, भाई पहले तो यां ही होया करता। अर गरीब घरां में तो भाई इन आले ही होया करता, कोई रिश्तो करा दियो, ठीक है भाई, हाँ, ब्याह मांड दिया, कोई पढ़े लिखे गो, कोई बात कोनी भाई, ठीक है, हाँ, रिश्तो कर दियो। पहले तो यां होया करता भी कोई रिश्तो करियांदो नी, पड़ोसी रिश्तो करियांदो नी, का हाँ भाई, भाई को रिश्तो करिए, का ठीक है भाई, तू करिए हो तो ठीक ही है। अर आजकल तो भाई माँ बाप ही रिश्तो कर दे नी, तो भी बच्चा यां कहवे, भाई ना, मैं मेरो आप देखूँ। अर पहले रो जमानो तो भाई बहुत बढ़िया हो, इत्तो सिस्टम सही हो। बिंगे बाद में फिर बुआ भी सासरा चली गई, कई दिन आया जाए कई करी। फिर भाई, थोड़ा पुराना 2-4 महीना हो जाए तो कुण ल्यावे है, बार तिवार ही ल्याया करे। फिर भाई बुआ ने बार तिवार ल्याया करता, एक काको मेरो पिया करतो दारू, कालू। अर मेरे बाबू और पिया तो करया करता, पण इन आला कोन पिया करता, कदा कोई थोड़ी बहुत बुलाई ले लेंदा। अर मेरे काको कालू तो दारू पिया करदो नी, तो सारा तीसरे बास ताईं जगा देंदो। वो आकर बहुत ज्यादा मन बहुत डर लाग्या करतो जान भाई, बहुत ही ज्यादा डर लाग्या करतो। तो इन आला करदे करदे फिर मेरी माँ अर मेरे बाबू रहन लाग गया घरे, बांगी जमीन छोड़ दी। फिर मेरे बाबू कर लाग गया मंडी में काम, तो मंडी में पलदारी पुलदूरी को काम करन लाग गया वो। घणा ही आदमी सागे, राम सिंह हो गयो, कालू हो गयो, बहुत ओम हो गयो, ये घणा ही बाल सिंह हो गयो, ये घणा ही मेरे बाबा सागे मंडी में मेरे बाबू लाग गया वांग सागे। तो मेरी माँ रिया करती घरे, एक म्हारे कच्चो सो इंदिरा आवास योजना में म्हाने प्लाट मिलेड़ो। पहले म्हाने ये पक्का मकान आनी इंदिरा आवास योजना रा अंगा, इंदिरा आवास योजना का प्लाट आनी, तो अंगा माई मकान चिणड़ा पहले बे किस्तां भरर चिण्या करदा नी, एक एक मकान अर एक एक कोठड़ी सी बे चिणर दिया करदा, पहले भी पीसा भरेड़ा बंग। तो म्हाने पहले ठा कोनी भी अर्जन ताऊ को मकान हो अर म्हाने कह दियो भी थारो है। तो बिंग माई मैं रहन लाग गया भाई, कई साल तो रह्या, रह्या तो अर्जन यां कहन लाग गया, मेरे मकान है खाली करो के, अर ओ तो मेरो मकान है, थारो कोनी। तो मैं क्यां ने खाली करा भाई, मेरे बाबू और तो गौर कोन करी। बोल्या का थारो कुकर है, म्हारो है का। तो यां करदे करदे भाई पुलिस आ गई, पुलिस आ गई। तो मन्ने इत्तो डर लाग्यो पुलिस को, बहुत ही ज्यादा पुलिस को डर लाग्यो। मैं किलकारी मार री जान की। तो पुलिस आली यां कहन लाग गया, भाई बेटा तन्ने की कोन का, मैं तो यां कहन आया भाई मकान फलाणा को है, अर ओ मिलेड़ो तो थारो मकान कोनी, थे खाली कर दियो। तो मैं बहुत डरी हुई पुलिस आला, बहुत ही ज्यादा डरी मैं, क्योंकि देखेड़ा कोनी है कदे पहले, नई नई चीज देखे तो डर तो लागे ही है भाई। तो इन आला करदे करदे जद मैं ही 8-9 साल की, हाँ, 9 साल की सी। तो फिर म्हाने एक उन, अभी मैं जक्की जिंगा मकान है नी म्हारा, अभी जिंगा म्हारो इंदिरा आवास योजना को प्लाट हो, प्लाट होने जब मेरी माँ कहन लागी भी थारा अपना कोई प्लाट प्लूट है, तो वो फिर प्रताप सरपंच ऊं लिखवाए, अर वो प्लाट फिर मैं प्रताप सरपंच हो पहले, तो वो साईं, तो वो प्लाट मैं लिखवाए अर एक भाई कोठो चिण लियो कच्चो सो। कच्चो सो कोठो चुन लियो भाई, कड़ी लगा, जद तो कड़ी होया करदी, अर ऊपर कागज लगा देंदा अर माटी गेर देंदा अर बिन नीप देंदा, तो फेर वो चोया कोन करया करदो। अर गर्मियां में रह्या करदो अत्तो ठंडो, बहुत ज्यादा। तो ठंडो रह्या करदो नी, जद ठंडो रह्या करदो नी, जद एक मकान बना लियो। अर जद मेह छांटो आया करदो नी, जद मांची खड़ी करे अर फेर म्हे रोटी करया करता। मांची के ऊपर कागज कूगज पल्ली पुल्ली घाल अर फेर रोटी करया करता। तो बिंग माई फेर म्हे रहण लाग गया। बित म्हारे घर के सामी दूर हूँ आयड़ा, केड़ा, हाँ, दूर हूँ आयड़ा ठाकरां के रह्या करदा इंदर रसोइयो। वो रसोई को काम करया करदो, सागा भी ब्याह शादी में रोटी भी पोया करदो। अरे, दफ्तर में भी लागेड़ो सागे। तो वहाँ दफ्तर अफसरां की रोटी भी बनाया करता। तो वो भाई म्हारे सामी रहवे। तो बिंगे एक छोरो और एक छोरी, छोरे को नाम कीर्ति और छोरी को नाम पिंकी। तो भाई मेरे मोटी ही। तो बे रह्या करदा, तो बा स्कूल आए अर म्हे खेल्या करदा गुड्डी गुड्डा, गुड्डी गुड्डा खेल्या करदा मैं। तो भाई दोनों जणी बहुत ही भींत का सारा जचा लेंदी सामान, अर कातर की गुड्डी बनावड़ी, अर मैं बहुत खेल्या करती। खेल्या करदी नी, बा इयां किया करती के मामी थे इन घरे राखर के करो जड़ी ने, इन स्कूल कोन बिठाओ। तो मेरी माँ किया करदी, बेटा, बिठावां के एकर मोटी कोनी, अर मैं ही 9-10 साल की, जद के एकर मोटी कोनी के। तो बिठावां का बिठावां, बण लगन करे, अर फेर मन्ने स्कूल बिठाई पहली माई। एक मेरा पजामा कुर्तो सिमायो छींट को, कुर्ता कोनी आ पहली, बाबा कच्छो पेर लियो, किंगी बनियान पेर ली, पहली कित कुर्ता, कारी लगा लगा पेरया करता। अर अभी तो अलमारी में हो गया, संदूक में हो गया, नावड़ा कोनी कुर्ता, पहली कोई कुर्ता करता कोनी आ, एक ही होया कर दो। तो एक ही मेरे पजामा कुर्तो सिमायो, तो शाम ने तो मैं मेरे बाबा को बनियान पेर लेंदी। अर कछड़ा होया करदा मोटा मोटा, बे पेर लेंदी, इयां ही फिरया करदी, कोई गौर कोन करया करदो पहली। तो बने इन आला करदे करदे बोली, लिखा दिया नी मामी नाम, लिखा दिया नाम मामी नाम है। फेर मेरो नाम लिखायो। बोली, ठीक है, कह, आ जाई तो इंग मिसू ओ जान लाग जाई के मांगीराम। तो मांगीराम हो गयो 3-4 साल गयो, 3-4 साल को हो गयो मांगीराम। तो मैंने भाई स्कूल बिठा दी, स्कूल बिठा दी नी, जिंदा पहली का पेपर होना रहा सा नी, जद मैंने स्कूल बिठाई। तो मैं थोड़े दिनां में दूसरी में होगी, अर या होशियार ही पढ़ाई के माई, दूसरी में होगी। तो दूसरी में होगी नी, जद बोली के देखो भाई होशियार है। फिर भाई पीसा मिलण लाग गया, कपड़ो मिलिया कर दो। तो इन आला करदे करदे फिर मैं दूसरी में होगी, दूसरी में होगी नी, जो मैं स्कूल जान लाग गई। अति लंबी चोखी मोटी, अत्ता अत्ता मेरा केस आ, अत्ता अत्ता केस, घणा मोटा कोन रख्या करता, अत्ता ही छोटा ही केस आ। तो भाई इंदिरा बुआ ने, जद इंदिरा बुआ ने कई कई दिनां में लिया करदा, कुण लिया करदा। तो फिर मैं स्कूल जान लाग गई, तो मेरी माऊ मन्ने संभाल जाया करदी, भाई स्कूल जावे है, के करे, किंग माँ कुट्टा नहीं है, धमकावे नहीं है। मैं मेरी माँ कने, माऊ कने चली जांदी, और फिर स्कूल जाया करती जद मेरी माँ कने आ जांदी। तो फिर मेरे काके, ओ, कालू गो और जयसिंह गो ब्याह मांड दियो। ब्याह मांड दियो तो बाने बहू आ गई। बहू आ गई तो भाई माऊ तो फिर बहुआं कन रहण लाग गई। मन्ने संभाल्या तो करया करती, पर फिर बहुआं कन भी जरूरी है। फिर मैं चली जांदी बीती, मेरे कन्ने माऊ आपके कन्ने ही राख्या करती मैं। तो भाई, इन आला करदे करदे इसी गुजरी जिंदगी। मेरी माऊ मेरो बहुत लाड रख्या करती, बहुत ही ज़्यादा लाड रख्या करती। मेरी जिंदगी की कहानी आज तक की इतनी ख़त्म हुआ है। मियाँ बीबी चैनल में थे बण्या रहियो, ज़्यादा से ज़्यादा लाड प्यार दियो। मिलांगा जल्दी अगली वीडियो में, जब तक सारा ने राम राम।